ताई वो लोग देख लेनी पटना के स्थिति। अभी पानी पड़ता, हम ये रेलवे लाइन पर बानी। पटना दीघा से जो जा रहल बा पाटलिपुत्रा के तरफ, वही रेलवे लाइन पर हमनी बानी। ओवर ब्रिज सामने बा। देखी आज पटना घूम ली सो तनी सा है बारिश में। देखी लोग कहेला पटना, और देखी पटना पानी में तैरता। देखी पानी में कुत्ता मुँह दिलक तो पटना दहा गए। तो आज के डेट में देखी यही पटना हो, आई पटना है तो देखी दहाता कहाँ वहाँ पानी में। हई रेलवे है देखी, ये पटना दीघा रेलवे बा। आ देखी हई पटना की स्थिति। ये लोग के घर में से निकले के जगह नहीं खे, तो ये लोग का कइले बा कि चाली बनैले बा। आ चाली बना के लोग निकला था। ओवर ब्रिज लोग बनैले बा, सरकार तो बनावते रह, लेकिन लोग भी बना ले बा। तो देखी पटना के दशा। आई रो लोग के हम देखावो तनी पटना के ओवर ब्रिज के बनल बा ये दहाड़ का टाइम में। सरुआ लोग के आई हम देखावो तनी। चलिए देखिए हालात केनहू से ही लोग के निकले के जगह है नहीं। कोठा पर कोठा तो बन गईल बा, बिल्डिंगे देखी खाली लौकता, लेकिन ये पौड़ता। ये कहाँ पौड़ता? तो पानी में। टायर वालों के हम देखावत नहीं पटना के स्थिति का बा से। देखी है एगो पानी में देखी मिक्सचर मशीन दहाता। देखी दहाता नू। आई हमनी ओवर ब्रिज तर पहुँच गई नी। जो पटना के ओवर ब्रिज बा बांस के बना के केहो लोग चाली या पार करता एक मंजिल। उसका पीछे साइड पटरी क्या देखी ये लोग के हाल। देखी मकान बन गईल बा। आ देखी ये चाली का सुख बा। लोग कहीं टाउन में सुख बा।